चल ठीक सै तो ले माँ, चल लूँ। ठीक सै बेटा। ले बेबे, जांदी जांदी पाणी पी ले आज तो। देख कितनी अच्छी सै। तड़कै तो मैं भी नौकरी पै जाया करूंगी। हाँ? मेरे तै कोनी बणा घर के काम। क्यां तै कोनी बणा बेबे? क्यां तै भी माँ? ये घर के काम है ना, या नौकरी ए सै। अर जिब तन्नै देण लाग रही है ना 10,000 महीना, और के? फेर 10,000 दे तो एक तो मेरी खुद की कमाई है, एक इन तै लेणी पड़ै मन्नै। बेबे, तेरी खुद की है या, तू मेरे हिस्से का काम करे है तो वो भी तो काम ए है। फिर कोई जरूरी थोड़ी है मैं घर का काम में ही लागी रहूं, मैं भी न्यू चाहूं दो घड़ी बाहर जाऊं, लोग मन्नै देखैं अर मेरी खुद की नौकरी हो। लोगां नै देखण नै तो रहण दे, घर के काम संभाल ले, इनमें ध्यान लगा ले। अर मेरी बात सुन। हुई माँ, तू मन्नै मन्नै कहे जाए, या भी कर सकै घर के काम। मेरी बात सुन चंपा, तू घणी भोली है और जमाना घणा तेज है, तेरा फायदा ठा जांगे लोग। न्यू कुकर फायदा ठा जांगे? आई मन्नै बेरा है, मैं दुनियादारी देखण लाग रही, जब तो मैं तेरै घरां बैठी नै देण लाग रही हूँ 10,000। घणी बातां ना चतरावै, ठीक सै नी? मानूं तू दो अक्षर मेरे तै फालतू पढ़ रही है, ज्ञान तो मन्नै भी इतना ही है। बेबे, ज्ञान की इसी कोई बात कोनी, जै तन्नै 10,000 रुपये कम लागते हो ना, तो 1000-2000 और बढ़ा दूंगी। ना बेबे, तेरे आले रुपयां की मन्नै कोई जरूरत कोनी, खुद की मेहनत करूंगी मैं। क्यां तै इतनी बोलण लाग रही है? करेगी तो खुद की मेहनत, ना तो तेरे पै बाहर बणै, ना तेरे पै घर में बणै। क्यां तै भी माँ, एक बात बता, या तो सिर्फ एक ए काम करदी होगी, मैं तो मेरा एक काम खत्म होवै इतनै दूसरा तैयार हो जाए। सवेरे 4 बजे उठूं, रात नै 12 बजे सोऊं, सब दिन काम कै लागी रहूं, अर या 8 बजे उठी महाराणी, नहा धो के बैग टांग के चाल पड़ी। ए चंपा, कोई बात कोनी, सांझ का काम आके मैं करवा दिया। कहण की बात है, ठीक सै नी, कदे कोनी करवांदी तू। देख ले, संस्कार देख ले, सीख ले इस तै किमे। अच्छा। बड़ जा तो तेरे बुत्त में। मेरे तो दिमाग में बड़ रही है थारी बात। ताम तो न्यू चाहो जणू मैं घर नै रह जाऊं, अर ताम आराम तै सैर सपाटे करे जाओ बाहर। ए माँ, कोई बात कोनी, तू इन्नै समझा दे बैठा के, मन्नै फेर भी वार होण लाग रही सै। हाँ, हाँ बेबे, जा, क्यों लेट करे, ड्यूटी का टाइम हो रहा है तेरा तो। माथा ना ठणकावै, बाहर जा सै। फेर माँ? साधन में बैठ के जा सै, घर नै नहीं आ ले, इतना काळजा फड़क फड़क करी जा सै। अच्छा। हाँ। मेरी किसे नै चिंता कोनी, दिन रात घोड़े की तरियां लागी रहूं। गेला मैं भी तो करवांदी हूँ इनका, एकली तो कोनी लाग रही ना। रहण दे, मन्नै घेर का करके आई हूँ ना, चाट धर आई, ठाण साम रही, गोबर गेर आई, तेरा घर घर का ए काम सही हो, काबू में ना आ रहा। हाय माँ, कितना काम सै, सारां के तो कपड़े धोणे पड़ै, सवेरे पहले इतनी रोटी, कोई तो किमे खावै, कोई किमे खावै, न्यारी न्यारी सब्जी बनाणी पड़ै। के न्यारी न्यारी सब्जी बणा सै, वा दाल घोल के धर दे, सारे उसमें चबो के खा लें सैं। अर रही बात कपड़्यां की, मशीन लगा दे है, लाइट धोवै सै। बता तू कौन सी हाथ तै धोवै सै? तो कोई मेहनत कोनी, उसमें गेरूं भी हूँ, निचोड़ूं भी हूँ, सुखाऊं भी हूँ। यो ए काम था, थम नहीं आई थी ना, मैं एकली करया करती। खेत में भी जाया करती, सिर पै पाणी भी ल्याया करती, हाथ तै पीस्या भी करती, हाथ तै काट्या भी करते। ठीक सै तो या ही बात है नी, या टोकणी खाली धरी है, आज कुएं पर तै पाणी तू ए ले आवेगी। बेबे, वा टेम पहली थी, इब ना रह रही, मेरे पै ना हो कुएं पर तै पाणी, मेरे तो गोड्डे जवाब दे रहे सैं, लिया जाके नै। बस नाटगी टलक देणी, न्यू है वा श्याम नै कह देगी, बेबे मैं तो थक गई, आराम करूंगी थोड़ा बहुत, तो एक भी काम कोनी करवावै, मर तो मेरी आ रही है। जे मैं भी नौकरी पर चली जाऊंगी नी, तो कोई नौकरानी रख लेंगे तीनों जणे सिर की। बोल ली ना, या टोकणी ठा ले अर पाणी लिया, वो इन्वर्टर सीटी मारै, जांदी उसनै बंद कर दिए, ले पकड़। यो कौन सा मतलब होया? आगे ना ले, यो क्यूकर मतलब होया? इतना मतलब सिखाओ। या बेरा नहीं किसी फल रही आई है। अरे डट जा मेरे चुन्नू मुन्नू। अरे टिंगर, आड़ै बैठा है, वो नहर में पाणी आ लिया, अर तू आड़ै बैठा, वो नहर का पाणी कोनी संभाल्या, वो लोग लाण लाग रहे अपणा पाणी नै। ओहो बाबू, क्यों तावळा तारे है? कड़िया नहीं पहुंचा था, नहीं सवेरे में देख क्या था? पहुंचा कोनी। राव नवा नाली खोद खोद के अर वो 2 किल्ले रमा लिए। अर जब तू खेत में जांदा तो दो सरिया लागे अपणे अर 2 किल्ले में अपणा पाणी आवे रे, हैं? बाबू, मेरी बात सुण ले, मैं किमे तो जात कोनी उपराला करया, मन्नै नरी तो आंट पड़ी है, अर आंधा पाणी सेधणे का होया करे है, मैं क्या लुद्या तो कम ए करा है। ओहो, अरे तू मोम का सा, अर जो तू गल जेगा, उठ जेगा, पंगल जेगा, जमींदारां में सारा दिन कसी चलाणी पड़्या करे, जब जाके को रुपया गावे है। हाँ तो फिर के बात होगी बाबू, राम बरसण का टाइम आ रहा है, यो एक महीना पाछा गोडा गोडा चढ़ा दिया, कितना ले लियो। अर जो यो नहीं बरसा तो फिर अरे? हाँ बाबू, जे यू पाणी लाग जे उस जमीन में, फिर चोआ फूट्या हुआ है, सोका तो फिर भी आणा था ना। अगला भी ना लाइए, सोका तो आणा ए है, फिर भी देखूंगा। देख बाबू, बिना ये बात का गुस्सा नहीं तारया करे हैं, हिसाब से रहा करे हैं। अर तू बड्डा माणस है, म्हारे बरगे तो छो छा ठा ले नै, म्हारे ती समझा भी सको अर धमका भी सको हो, लेकिन तम खुद आग बबूला हो रहे तो दूसरे नै के कहोगे भाई? रामा साची हो रहा, नुकसान होंदा दिखण लाग रहा। अरे पड़ोसी मेरा बराबर में 2 किल्ले भर गे, अरे मेरा खेत सूखा पड़्या है, बाड़ी की, ज्वार की, बाजरा की मेरा बात बंधण लाग रही है। अर तू न्यू कह बाबू बारिश का टेम आ गया, वायरस का तो के बेरा कद आवैगा, इतना वो जळ लेगी, ठीक सै, तड़कै सारा दिन, अर आज बच रह्या वो, अर आज रात नै तन्नै पाणी नहीं पीणा, फिर देखूंगा। बाबू, यो कौन सा आमरण अनशन बैठ गया? हाँ, बैठ गया। मैं बैठा रहूं इबे? हाँ, नुए बैठ। ना बाबू, अपणे बस की बात कोनी है। नहीं तो पाणी ला भी खेत में जाके। मैं किसका लाऊं, टेम हो लिया। जचा थी नकम्मी औलाद की। एक काम कर लियो तो, अरे बात अपणे खेत में को जाओ है, रात नै सुंडियां गिरनी तो। और 5000 रुपया की गोभी खुदवा दे और पंचायत में हाथ जोड़ के आऊंगा, फिर अच्छा मजा पड़ै है। बाबू, हाथ जोड़ने में के बिगड़ जाएगा? एक बार नू कहना भाई, गलती होगी रे। रे नकम्मा, ठीक है, तन्नै नू दिखे है। आज तै नू सर ठा के चल्या हूँ, ठीक है? बाबू, हाथ जोड़े पाछे के कोई सर नीचा करेगा? जो लोग मेरी जुतियां कानी देख के चाल रहे हैं ना, मेरी आंख्यां में आँख घाल के चाल लेंगे फिर। कोई कोनी आंख्यां में आँख घालता बाबू, सारे तेरे तो मुंदरे पड़े हैं, कुण देखा था ऊपर न्यू? यार ठा के बेच ले इसनै सुथरी ढाल। कौन देखा था? कोई दिक्कत कोनी है। खुला का वो कर लिया, के चाट मला दिया, धार काढ लेगी तेरी माँ। कदे इसनै भी कोन तारै टेम पै पारे। बाबू, सारा काम कर लियूं मैं आपे, ठीक सै, गल लठ नहीं दिया करै आदमी का। और जाके तड़कै वो नाली समार लिए, अगला वार मेरे खेत में लगना चाहिए। रात नै रमा दूंगा सारे नै। हाँ, तो मन्नै नहीं बेरा, चाहे किम्मे करिए भी। हाथ तन्नै जोड़ के आणे पड़ेंगे, 5000 रुपये दे के आणे पड़ेंगे। बता, दिन में बड़ा घाम में कौन घोळै था? सुंडियां गेरूंगा गम देनी ही, और 5 के 5 किल्ले ठोक आऊंगा। बुड्ढा नै के बेरा। भाई, इतनी भयंकर गर्मी पड़न रही है, माणस दिन रात कमावै, किसे काम आया नहीं होंदा। के हो गया? और मैं कसर के छोड़ राखी है, सब दिन रेल बणाए राखै मेरी तो। हाँ, काम ही कोनी खत्म होंदे। मेरा तो टेम्पू बण रह्या ना, तेरी रेल बण गई तो। अच्छा, मन्नै एक बात करनी थी, मैं भी नौकरी करना चाहूँ। ऊँ के हो थी? घर तै बाहर मैं भी जाना चाहूँ, काम तै पेंडा छूट जाएगा। तो हम सारे घर तै बाहर चले जाओगे, तो इस घर में रहोगा कौन? मैं? तो रह लिए, तेरी माँ रह लेगी, तेरा बाप रह लेगा। देख ले भाई, इसकी तो ये बात सै। तो के गलत बात कह दी मन्नै? सही ए तो कहण लाग रही हूँ, ब्याही इसकै आ रही हूँ। जे यो हाँ भर देगा नी नौकरी करण की, तो मन्नै और किसे नै पूछण की जरूरत कोनी। तो बता भाई, इसनै बाहर भेजां अक नहीं? मन्नै के बेरा माँ, मन्नै क्यों थारी लड़ाई के बीच में पीसण लाग रहे हो? भाई, या तो ये चाहवै सै, या बाहर जावै, अर ओड़ै टिंगरां में वाई बात सै, उनके साच्चे झूठे हुंकारे भरै, अर फेर वहाँ गेला दांत पाड़ै, फेर या खिस खिस दांतां नै पाड़ै, या तो उन बातां में राजी सै। एक बात बता माँ, वा भी जांदी होगी, वा भी किसे गेला बोलदी होगी, हाँसदी होगी, आंदी जांदी होगी, ये सारे कानून मेरे पे क्यों लागू होवै है? तो उसकी तनख्वाह देखी तन्नै कितनी लेवै, अर तन्नै कै मिलेंगे? एक बात बता माँ, जांदे कौन इतनी तनख्वाह देवैगा? कम ही मिल्या करै, उसनै भी इतनी ही मिली थी शुरू में। वा इस घर में लागी लुगी आई थी, अर तै लागेगी नई, के बेरा किसा माहौल पावैगा बेबे? माहौल तो अच्छा बनाणा पड़ै माँ, जो खुद सही हो, खुद के विचार अच्छे हो, तो दूसरा भी अच्छा ही बोलेगा। न्यू नी तो हमने कह दिया, उस तरियां हो गया काम। बात सुण ले, वो नौकरी लाग रह्या है तो वा नौकरी लाग रही है, इस घर का काम चाल रह्या है, यो जमींदारा करै है तो गेल इसकै गेल करणा पड़ेगा तन्नै जमींदारा। यो कौन सा मतलब होया? ये तो खामखा के कसिये होगे। कसियां की बात कोनी है, जै यो नौकरी लाग रह्या होंदा ना तो तू भी संग लाग जाए, कोई दिक्कत कोनी थी। कोई जरूरी कोनी होंदा, नौकरी लुगाई लाग रही हो तो आदमी लागना जरूरी, अर आदमी नौकरी लाग रह्या हो तो लुगाई कोई लागना जरूरी कोनी। अच्छा, यो सवेरे लिकड़ के जागा खुड़ां में, तू लिकड़ के जाइए बाहर नै, यो आड़ै फटाफी नोया रहेगा, पोवैगा अर खावैगा, हैं? फिर किमें दो आने कमा के ल्याऊंगी, खो के तो कोनी आंदी। अरे फिर मन्नै रोटियां की कौन बूझेगा दिन में? हाँ, ले। ले, जद कह दिया कोई काम आली राख ल्यांगे, कोनी समझ में आंदी? काम आली दे के आओगी इसनै खेत में टिकड़े, तेरे खसम के टिकड़े वा पुचाओगी। तो थारे सारे चोचले मेरे तक कोनी पुगै, ठीक सै नी? खुद का काम खुद करो फिर, ने नौकरी पर जाण द्यो तो। अच्छा, तो हम ही कर ल्यां म्हारा खुद का काम, ठीक सै? हाँ, कर लियो तो, मेरे ती बताने की जरूरत कोनी, आइन दिन पाछे। घणी ऊपरली संडी ना होवै, ठीक सै? चाली सै वा ओड़ै न्यू जा सै अर वा न्यू जा सै अर मैं न्यू करूंगी। बे माँ, ये बात हूँ कितना है? यो इसी बैग ठा के जाण लगी है बुढ़नी भी। काम इसती आंदे नाट जा और ना, ते मामला ही खत्म हो गया था। भाई, क्यूकर नाट जाऊं यार? पैसे ही गड्डी लेके बड़ी दिया तो घर नै। वा बात तो ठीक सै माँ, फिर उसकी रीस तो करेगी या। किमे रीस कोनी करै, तू बीच में ना बोलिए। अरे रोटी टुका खाया सै कोनी? आहो माँ, कढ़ाई के परोंठे खाए मन्नै तो। रसोई में धरी है बणी, जा खा ले उसमें बैठ के ना। या कौन घाल के ल्याओगे? इसकी ना बाट देखे है, ना उम्मीद राखिए, इसने तो चमचा पकड़ रख्या है बाहर जाण का, नौकरी करण का, बस वो फतूर चढ़ रह्या है। भाई, म्हामें तो पढ़े कोनी इतने, पढ़ जावां नै तो आज किमे न किमे कर ही पावां। बेरा ना के रिसों रिस चाल रहा है यो। इसने यो काम करया तो मैं करूंगी। सुना है के? सुना है। वा पिंकी नू कहवै थी। पिंकी कौन सी? दोस्त नहीं है मेरी? अच्छा, फिर नू बोल। हाँ, मेरी गेल्या जो ड्यूटी करे है। हाँ। अक उनका धोरै एक प्लाट बिकाऊ। फिर के लेवै वा? वा क्यों लेवै? तो? आप ही ले ल्यां। हैं? 4-5 लाख रुपये मेरे अकाउंट में। खूब जोड़ रही है यार रुपये तो। रपिये बचाणा सीख, खोणा मत ना सीखे। अरे जाण दे, जाण दे चंबू चाली तू। नूण मिर्च लग का सारा वो लिस्ट का हिसाब मेरे धोरै पड़्या है, एक एक रुपये का। हाँ, तो जब के बात होगी, घर का मर्द माणस कोन्या तू? हाँ, तो घर का मर्द माणस हूँ, तो वो सौदा ले लिया, 100 रुपये तो सारे ओड़ै लाग लिए, मेरे धोरै पुंगड़ बचेगा, तेरे धोरै तो जमा होणे थे। हाँ, तो के हो गया? किमे तो होंगे पाँच सात, तो किमे तो जोड़ रहा है। हाँ? एक बात बता, तेरे तो नू के नू बचा नहीं करते, तू चार पांच जोड़ रही है और मैं सारा घर का खर्चा ठाऊं हूँ। 10,000 तो चंपा तै दूं, वा भी जोड़े पाओगी नहीं तो। तो तू मांग फिर। मैं ना मांगती किमे, मेरी बात सुन ले काम की बात, न्यू न्यू तो ठा ले चाहे, फिर जुड़ जाएंगे मेरे तो। वो प्लाट ना जोड़ ले, रपिये तो न्यू बर्बाद हो ही जाएगा। हाँ, तो देने तो नहीं सै, क्योंकि तू लुगाई कोनी रह री, घर का मर्द माणस हो रही है, क्यों कमावै है? हाँ, तो जो मैं सलाह तेरे तै करण लाग रही हूँ, उसमें तेरी के राय है, मैं न्यू पूछूं। राय के है, पीसे हैं तो ले ले, चाहे मेरी ओड़ तै किल्ला ले ले मोल। अरे किल्ले की बात ना है, बावली बूझ, बात तो मानता कोन्या मेरी। आगे आने वाले टाइम में 50 लाख का होने वाला है वो प्लाट। अरे तो ठीक सै बाबा, मैं नू कोनी कहंदा कोनी लेणा। अगर तेरा मन सै, रपिये सै तेरे धोरै, भाई थोड़ी बहुत की जरूरत पड़ेगी तो मैं साथ दूंगा। देख, 5 एक लाख की साथ दे। यार फिर तन्ने की साथ दी? 5-6 लाख मैं दे दूंगी। ये तो आधू आध का हो गया, ये तो मेरे पे दूण पड़गी, मेरे ऊपर तो। दूण क्यां तै पड़गी? तेरा भी तो प्लाट सै वो, मैं भी तो तेरी लुगाई हूँ, आप ये तो अपना ही तो होगा। कर ले यार जुगाड़। चल देखांगे, सैलरी पर लोन ले लेंगे और तो बाहर तो कितना ठावांगे। सैलरी पे ले ले और फिर न्यू है, भर दिया करेंगे, दोनों मिलकर भर देंगे किस्त की बात सै। वो तो तनख्वाह में तो कटनी कट जाएंगे। हाँ। काम का इतनी टेंशन लेने की जरूरत है कोनी, आगे बालकां के काम आओगा। काम आओगा, और जमीन तो उनका अगर जुड़ी काम आया करे। सही कहा है। तू न्यू कर, नींबू पानी बना ले, छोड़ दे इन्हां लतड़ियां तो। मेरा साला का ब्रेक का बेरा नी के आग लग रही है। ओ टिंगरे, के करे है? अरे एक देख ले यो मिनिस्टर फोन में बैठा बैठा है, उके मीटर के 3.5 लाख रुपये हो रहे हैं, वो पाड़ के लेके जाएंगे, उन्हें भर दो बोल बाले। कौन सा मीटर है? कौन सा मीटर? अच्छा, ये लट्टू क्यां में चसैं हैं, ये एसी पंखे क्यां में चाल रहा है, वो मीटर है बिजली आला। यार बाबू, एसी लागे तो 2 साल होए हैं, 2 साल में 3.5 लाख बिल हो गया। पीसे तो 10 लाख हो रहे हैं, 3.5 लाख में थारा पंडा छूटे है। तो ये क्यों भरेंगे तेरा बाप का कर्जा? क्या नाम का? ठीक है, तेरे मैं मारूंगा बाप का कर्जा। अरे म्हारे कानी क्यों जड़ी पीस पीस के चाल रहा है? बाबू। डट जा, दंदा ना काट लेऊंगा, नहीं एक एक ना। तू मेरा मुंह फोड़ेगा, डोकन नीचे कर ले। नू हाँ। हमने 10 लाख का खर्चा कर दिया। मन्ने कोनी बेरा, ओड़ा 10 लाख रुपये हो रहे हैं। बाबू, मेरी बात सुन ले, वो पाछली घड़ लिस्ट लगी थी, उसमें भी न्यारा न्यारा हिसाब था। मेरे दादा पा तै नाम तेरा आया नहीं मीटर, उस टाइम भी अपना मीटर का बिल 4,49,000 रुपये था। एक एक रुपया भर के आया था। आहो। आहो के लाग गया था मी बे, ना पाड़ के ले जाएंगे, दूसरा मीटर नहीं लगेगा, सोच लियो। पाड़न दे, कोई दिक्कत कोनी। बालक नया मकान चिणेंगे, आपकी सिक्योरिटी भर लेंगे और लगवा लेंगे। हाँ, ठीक सही है। तेरा बाप का कर्जा तो तैं पाड़, औलाद के ऊपर बोझ गेरने की कोई जरूरत कोनी। रे बेहुदी रांडे, जै यो मीटर पाट जेगा, इस घर में, इस फैमिली आईडी पे कदे दूसरा मीटर नहीं लगेगा। तो तेरी फैमिली आईडी है ना? ए माँ, मैं रोला मोकण लाग रहा रे, 1.5 लाख में सोलर प्लेट लगेगी, किम्मे चलाइयो तम। और जिस दिन नू दिखेगा ना, अगर मीटर की जरूरत है, न्यारी फैमिली आईडी और मकान एक जना का कोई सा का नाम करवा देंगे और उसका नाम मीटर का दर्द नहीं सी। सरकार का कर्जा कदे ती सेध्या करे, सोच लियो तामी। वो तेरा कर्जा तेरे गल्ला ही चल्या जाएगा। सुने, तेरा बाप ने तो ना सेध्या, तेरा बाप भी पैर पसार गया और कदे नुए तू पसार जाएगा नहीं फिर हम। अच्छा। हाँ। वो मेरा बाप वाला कर्जा मेरा आया है ना, तो मेरा वाला कर्जा इनका जागा। फिर ये तो साफ नहीं, तू कर्जा रखे क्यों? रख दे, नहीं साला ने पाड़न दे। पाड़े पाछे के बोल कोनी? अरे तो के सात पीढ़ी थी चाल लगा वो, कदे तो इतने सुनहरे अक्षरां में लिखेगी गवर्नमेंट नाम है। ओहो, पर्चे छपवाण तो गए बाबू, ठीक सै। अरे भाई, मेरा ना तो इसा ढंग दिखाइयो, भी नौकरी लाग रही हो, बाहर चला जाएगा, मन्ने काम में रहना बाबू। ये तो सेध मेरे ऊपर आवेगी। सोच लो अपनी बात भी। तो फिर मैं के सोच ले, इस कानी आंगली क्यों काढ़ै सै? कम बोल पड़े। दाऊ बोलूं सूं। दाऊ बोलूं हूँ। इसने क्यों कर्जा तले दाबै? या तो इसकी बहू भी लाग रही, यो भी लाग रहा, मारया गया तो यो टिंगर मारया गया। फिर दोनों मिल बैठ के भरो। मैं कोनी भरता चवन्नी। ले, भरवा ले, भरवा ले। हाँ। जिबे तो कहा करां जमींदार की मर सै। बाबू, यो तो सरकारी अफसर सै, इसने तो भरने चाहिए, नौकरी लाग रहे हो। फिर? कोनी भरता तो मेरा पूंछड़ पाड़ेगी सरकार है। बस सही बात है। ठीक सै बा, तू भी नाट जा। नाट्या अर कर्जा पाट्या। हाँ, तो बस तो फिर आपां तो लट्टू चस्या कोनी। हाँ, ठीक सै भाई। ठीक सै। मैं तो दीवा का चांदना में रहा हूँ। कह दिए। कोई ना, साला ना आप देख लेंगे इसने। डट जा तू। मैं इनको फालतू नहीं। ओड़ा जागी कल्टीवेटर के ऊपर कोई एक में। तू मार के दिखा दे फिर। जै या बात है तो। चाल रहा है मेरे कानी जाड़, जै इतनी जाड़ मेरे कानी पीसण लाग रहा, बिल भरे काम आवे राज। आए चंपा, मेरे सूट के प्रेस क्यों ना करी? बेबे, कोन्या चालदी वा। तो ठीक करवा लेंदी, जब तन्ने न्यू बेरा भाई ड्यूटी पे पहर के जावेगी, फिर भी तन्ने प्रेस नहीं करी बेबे। अच्छा, मेरा यो एक काम रह गया, उसने ठीक करवांदी फिरे जाऊं, घर का काम कौन करेगा फिर? ए, जब प्रदीप ने कह देवे, वो ठीक करवा ल्यावे प्रेस तो। ठाली बैठे है वो, सब दिन खेत में लिकड़िया रहवे। तू मने देख ले, 3 दिन तो नहाए ना हो गए मन्ने थारा घर का काम का चक्कर में। और प्रेस, प्रेस तो बहुत दूर की बात है। तो तू भी पहर सकै स्त्री, हाँ? आए, ड्यूटी पर जाऊंगी जब क्या अच्छी लगूंगी मैं बिना प्रेस के लत्ते पहर के जांदी? बेबे, ने अच्छी लागे नी तो खुद का काम खुद कर लिया करो। प्रेस कर सके, तेरे हाथ टूट रहे कोनी। की बोलण लाग रही बेबे? क्या तै? मैं के गलत बोलगी भी माँ? छोटी बात बूझी थी बेबे मन्ने, तू तो बिना एक काम बतंगड़ बनाण लाग रही सै। काम जरूर करे बेबे, फिर तेरा काम में बरकत कोनी। एक काम ना पकड़ के ही बैठ जाएगी। अच्छा, जे या ही बात है नी, फिर मेरे तै क्यों काम करवाया करे है? सब दिन कितना ही कर लियो, तेरे तो कदे आया ही कोनी होवे। खुद का काम कर लिया कर फिर, मन्ने कहने की जरूरत नहीं है। ए माँ, काम तो बहुत घणा करे है, पर बेचारी के करे, काम कितना हो जा घर में, कोने उसान रहंदा इसने। हाँ, हाँ, बात कितनी है बनवा रहे थारे कनू। आप तो पानी का गिलास इन्ना तो इन्ना कोनी धरे, बात म्हारे धणी पक्की। ए माँ, थोड़ा सहारा ला दिया कर काम का इसका तू भी। अच्छा, मन्ने कहण लाग रही है, तू सहारा लगा दिया कर। 8 बजे सुत्ती उठे, 6 बजे उठ लिया कर, उठ के तो घणा ही काम दब जा। हाँ, इतना तो हम सोचो नी तो काम ही बन जा करके। फिर ना, तन्ने तो नौकरानी पा रही है घर में। ए कोनी नौकरानी पा री चंपा, तू तो खामखा बुरा मानण लाग रही है। बेबे, एक तो मन्ने काम खातर कह्या ना करो, कितना ही कर लियो, थारे नाक के तले कर ही नहीं आओगा कदे भी। स्याणी ना बने, घेर का तो मैं करके आऊं सूं, घर का मैं तेरी पांख पाट जा सै, हैं? ते करना तो पड़ेगा, घरां कोनी रहंदी तू। ए माँ, जब के बात होगी, काम थोड़ा बहुत तू कर दे तो तेरा के डगे सै, इन्हें भी एकली ना घणा ए हो जा सै। तू न्यू कर दे, मेरा काका का तो प्रेस ल्या दे, मैं मार लूंगी इसका तो। अच्छा, मेरा तो किमे कोनी डिगदा, और तेरा के डिगा है बेबे? अच्छा, मैं लुगाई ड्यूटी पे भी जा सै और सवेरे 4 बजे उठ के काम भी करे सै। हाँ, आज तन्ने 16 आने की बात करी, या बात पहले कह देंदी तो थोड़ा घणा काम कोनी करवा दे या। हाँ, तो कोई बात कोनी, मैं करवा दिया करूंगी सांझ ना आकर। मैं ना किसे का प्रेस प्रास मांग के ल्याऊं, ना तो मैं चीज आज ते किसे का मांग के ल्याई, और ना बेबे मैं ल्याऊं। बस। तो ना ठीक करवा दिए थे आज। ठीक करवाना मैं मिस्त्री के घर जाणू सूं, किसका ठाई हांडू गाला मैं डांडा ना। घणी ऊंची ऊंची मत ना बोले मेरी माँ, मन्ने किमे गलत कर दिया? जो भी कुछ कमावां इस घर में तै ल्यावां हां, किते बाहर कोनी उड़ा के आंदे। बेबे कमावे सै ना, तो आपके बरतो सो, मेरे तो हथेली पे ल्याके धरे कोनी, और ना मेरा कोई तिक ना ल्याके दिया। और रही बात अगली, काम करोगे तो सुथरे लागोगे, ना लोगां ने तमाशे दिखाओगे। ए माँ, तू भी के सूटां की बात करण लाग रही सै? इब काल तनखा पे तेरे दो सूट बढ़िया लेके आऊंगी, जुण सा का हाथ लावेगी। मैं तो कौन सा का हाथ कोन लगाऊं, और ना मन्ने चाहिए। हाँ, बस कह दिया। और मेरी बात सुन ले बेबे, जे प्यार तै बोले नी तो सारा काम कर दूंगी, नी पानी का गिलास भी कोनी पकड़ाऊं मर्दां ने। आई मैं तो प्यार तै बोलूं, किते ना लड़दी। हाँ, लड़े क्यों कोनी? ऑर्डर देवे तू तो आगे ना, राम तै भी कह सकदी, बेबे इसका प्रेस कर दिए। नौकरी लाग रही तो के मोल ले होगी बता? के से काट ले बारी? ना, ना, आगे खड़ी हो जा, पितरनी बन के ना। इसने क्यों खोली खड़ी है? इसमें कोनी किम्मे दिक्कत है। और के नाग लकड़िया एकदम फट्टा न फकावे। फकावे। पहले मिस्त्री बुलाया था, एक जगह तो थोड़ी डोरी कट हो रही थी और लगा के टेप 200 रुपये ले गया 1 मिनट में। काम करके गया है अगला, फ्री में कोन ले गया। रहन दे, बेरा मन्ने किसा काम करके ले गया सै। और वो बालक कड़े हैं? भीतरे सै। राव, राव रे, दोनों जने एक बार। उमरा। नुए डोरी ऊपर नीचे हो रही थी। प्रदीपा। उकड़ा रे प्रदीप। उरे है बाबू। बुलाइयो एक बहू ने, बुला के लियाओ बेटी। आज दोनों ने कुकर बुलाओ बाबू, इसा के काम हो गया? ज्या तो बुलाए हो भाई, न्यारे करांगे। के बात माँ, घर में तो इसी किमे बात है कोनी। तो भाई इसी बात नहीं है तो काम भी कोनी बना रहा इसा। ओए। चरू मरू, चरू मरू। के करा रहा तने? ये कर दिया। माँ नू कह न्यारे करांगे। हैं? कितोड़ भांडे गिरे माँ मेरे? भाई देखो तो, कित पड़ेंगे भाई। भाई, बात सै नू, मैं जाऊँ हूँ, ओ के नाम लिया रहे, वो चार धाम की यात्रा पे बस जावे है। राम मंदिर देखण जा सै, न्यू कोनी कहंदा अयोध्या में जाऊँ सूं, ओड़ा जाऊँ सूं बोल्या। आ वो के कहा करे, वापस जा। माँ, अयोध्या। हाँ, तो जो भी है भाई वो, तो मैंने बिल सिर तो लगा दिया, इसने के था? और 10,000 रुपये तू दे दे, और 10,000 रुपये तू दे दे भाई। एक महीना रह के आओगे? एक महीना रहूंगा। तो बाबू, या बात होंगी नहीं, कोई बता न्यारे करा, हाँ, फलाने करा, पीसे वाली बात थी, वो बताई दे रहे, मैं दे दूंगा 20,000 रुपये, ले लिए। बाबू, बहुत बढ़िया सोची तमने, मेरी माँ ने भी गेले ले जाओ। हाँ, मैं तो कहूँ हूँ, चल पड़ेगी तेरी माँ भी। किसी बात करण लाग रही बेबे, इस सत्यानाशी आदमी गेला मेरी कद्दे पार ना पड़ै, ढाल का उठ जा गुस्सा, ओड़े बढ़ाया होगा मैंने तो बढ़िया में। तो ठीक सै, गंगा में बहाया होगा तन्ने। अरे भाई, तो जाना है ओड़े। इबे जीणा हमने, इबे ना जीण तो राखी सूं मैं। रे बेहूदी लुगाई, धोया पाप है, चाल धर्म की जगह है। क्यों? पाप ने के मन्ने माणस मार राखे सै? बाबू, एक काम कर ले तो फिर, धान एक महीना पाछे लागेंगे, मैं भी गेल्या चाल पड़ूं के? तो खेत कौन संभाला? अच्छा, तो मैं भी गेल्या चाल पड़ूं के? धान लुआ ले अपने आड़े। हाँ, हाँ, आपा ने कौन जाण देगा? ये देख के आओगे ओड़ा धाम। ना, ना बेटी, इसी बात कोनी। ये भी यो धान लुआ लेगा, फिर मैं संभाल लूंगा, फिर ताम ही जाइयो। फिर कद जाओ बाबू तू? मैं आज जा, बस जागी बे। तेरे को पड़े हैं के पीसे? हाँ, हाँ, पड़े हैं, मैं दे दूंगी। ठीक सै तो। 20,000 रुपये दे दो बा मन्ने। मैं दे दूंगा तो टेंशन ना ले। हाँ, तो ठीक सै भी। आजा, मैं दूंगी बाबू। तो कर ले अपनी तैयारी, जा तका जा कर। तैयारी ना बता, मन्ने तो दो धोती घालणी है, दो कुर्ते घालणे हैं, घाल लूंगा एक झोले में। बाबू, जड़ै तू जाण लाग रहा ना, बड्डे तो बड्डे मेले लगदे पाओगे, उड़े काम कर लिए, वो न्यू हैंडल तो 4x4 घूम्या करन ट्रैक्टर वो लइए। यो घरां एड्डा बड़ा ट्रैक्टर खड़्या, वो ही चला ले, वो तो टाइम पर चालू होंदा कोनी तेरे तै। उसके भी गेयर सुथरी ढाल कोन लाए जांदे। कोई बात नहीं। ला बाबू, जो मेरे ख्याल तै बैंक में तै कढ़वाई के ल्याई है। और दिखे तो इसा है, बहू करे तनखा ल्याई है। बाबू, तन्ने पैसे मिल गए ना? हाँ। एक काम कर ले। हाँ। मन्ने तमाखू लेणा सै, अरे यो कच्चा नोट सै, इसमें पाइया तमाखू फालतू देगा अगला, 200 का एक पकड़ा दे। अच्छा। हाँ। हाँ, मंगता बण्या रे, इब तो बड़ा सुथरा लागे। जद माने क्यों नहीं मैं नौकरी लाग जूं, जद नाट जेगा। ना बेटी, कोई बात कोनी, जो सारे नौकरी लाग जाओगे, तो आड़े जमींदारे ने कौन संभालेगा? ओ बाबू, वो तेरे गैल आला ने संभाल ले, कदे मैं गाड़ी लेके लिकड़ जा अर फिर हांडा पाछा पाछा है। हाँ, ठीक सै बेटा, जाऊँ हूँ मैं। हाँ। हैं, और आ जाऊंगा 10-15 दिन में आराम से। तू चाहे 10 दिन फालतू लगाइए, पीसे की कमी पड़ जा, खाता में गेर देंगे। ठीक सै बेटा। प्रसाद लिया यार, याद करके। ला दूंगा। चाल अर जा, चल दियो तो चाल पड़ गेल्या। जोड़े हाथ जाओ। हाँ, माँ, तू भी चली जा नी। कोनी बेटी, मैं कोन जाऊँ। चल रे, खेत में चलांगे, आज मेरी भी छुट्टी है सै। हम थोड़ा खेत में चौकीदारा करने के रह गए। म्हारा तो कड़िया का नंबर कोनी आवे। चाल, चाल है, रोया ना करे। अरे भाई, मेरा बेटा शेखर दोपहरी में सा खेत में लेके गया है। आपने तो किमें करना कोन था, सारी रोटी मेरे पे कटवाई है। के गया, हाथ तो धो लेने दे। धो रे हाथ, 500 रुपये दे वे काढ़ के। कौन से? जो से ओड़ तै लिए थे। वो तो इंदौनी मैं तमाखू आली ती दे आया। क्या खातर है? उल्टे लेके दे, अर तमाखू उल्टा दे गया। मन्ने अच्छा कोनी लागे, जो लोगां का आगे हाथ फैलावे, रुपये मांगे। तेरी कमाई कड़े जावे, कदे हिसाब लिया तने? मेरे ती एक बात बता दे, मेरा बाबू लेना देना करण लग रहा है, मेरा भाई नौकरी लग रहा है, मन्ने जब 50,000 की जरूरत पड़ जा ना आधी रात ने, तो मन्ने रुपये मिल जाएंगे। मैं हिसाब क्या खातर मांगूंगा? क्या दिक्कत है? दिक्कत या सै, तू सारी उम्र कमाए जाइए, कदे न कदे न्यारे होवेगे नी, तेरा कर्जा ही बंटा होगा। न्यू कहोगे तने के कमाया, इन आली कमाई तो दिख जाए, क्यों ये नौकरी लाग रहे हैं? बकवास नहीं करया करे हैं, ये छोटी छोटी बात होया करे घर पाड़न की। मैं नहीं कहूँ, तने सही शिक्षा देण लाग रही हूँ। मैं कहूँ उस तरह चाल ले, अच्छा रहेगा, नी तड़का ना पछतावेगा, आंख्या में गूठे दे दे के रोवेगा। मैं जे तेरा वाली हिसाब से चाल पड़ूंगा तो भी रोऊंगा। न्यू बता दे, जमींदार में छठे महीने रुपया आवे, ताऊ नहीं कोनी भी आवे। और जे रुपये नहीं आए तो खर्चा कुकर चलेगा? ये महीना वाला दिन दो तनखाह है, अपन जरूरत कोन्या, चाहे खेती सुसरी दो बार मर जाओ, लेकिन अपना काम चलेगा। अच्छा, फिर के जरूरत है खेती करने की? उए रह जाएगा तू करना है, नौकरी तो वे लिया के दे ही देंगे। मर जा गुलाम, मांडे जाइए हाथ। तेरा मारूंगा मैं थोड़े। तू मानना कोनी इसका मतलब है? के मानू? मेरा कहना यो है जी, तू दिहाड़ी कर ले, किसे तै रुपये नहीं मांगेगा, मन्ने रुपये दे दियो, ठीक सै? अरे कोई बात कोनी होया करदी, अर बड्ड्या बाद रुपये मांगण का किम्मे हर्ज कोनी होंदा। मैं तो कोनी मांगू, मैं तो मेरा खुद का काम करूंगी। आज तन्ने ये छोटी छोटी बात लागे, तड़कै नै कहंदे दिखेंगे, हमने पाले थे ये तो, म्हारे कमाई खाया करदे ये तो। तो ना इस दिमाग में ठीक सी बात सोच्या कर, ठीक सै? हाँ, अर नहीं तो सोचण की टाल कर दिया कर। अच्छा, अगर ले भी। जिस दिन मैं नहीं सोचूंगी नी, उस दिन तेरे घर के न्यू बेर से बिखर जाएंगे। कदे सोचदा हो, सब दिन सवेरा लागूं, सारा धंधा मैं फूकूं, फेर भी हर काम में काण कमी काढे जाएंगे। अर तू सब दिन गधे की तरियां सवेरे लिकड़ गए जाए, ना तन्ने सांझ का बेरा, ना सवेरा का बेरा। दुखी होया रहे, किस वास्ते? मेरे रुपये तो बाबू के धड़ में गेर दे तू। अरे घणी टेंशन ना करे रांड। क्या तै, तन्ने आगे तड़कै ब्याणा स्याणा कोनी होगा के? अरे हो जाएंगे, फिर वहीं पड़ जाएंगे। ब्याह के लिया ना, उस दिन तो बड़ी चोखी दिख्या करदी, और हाइट भी ठीक ठाक थी, रोज की नीचे घिसरदी जाण ला रही है। के सौदा हो रहा है, तेरे दीमक लागी के? लाग जेगी, नहीं लागी तो। और करदी करदी जमा धरती में पसर जूंगी, मर जूंगी एक दिन। सुथरे काम कर, फिर क्यों पसरे तू? उस दिन तन्ने सबर पड़ जेगी, ठीक सै। करड़ा काम हो गया भाई, भूंडा काम सै। सारे दातार बन जावांगे ना, सारे गोज में रपिये होंगे तो बरकत कोन्या होवे। वाह। हाँ भाई। ओ तेरी का, जमा बारणा में पाणी पीवा तू भी। भाई, जमा करड़ी तिस लाग रही थी और कट सुक्के जा थे। अच्छा। हाँ, के बात भाई? किस तरह हो रही सो? खुशखबरी है। के खुशखबरी है तो फिर बताओ तो। प्लाट ले लिया और तेरे नाम करवावांगे। प्लाट ले लिया और मेरे नाम? हाँ। ना ना भाई, मेरे नाम क्यों करवाओगे? कमाई थारी, थारा नाम करवा ले भाई, चाहे तो रेखा का नाम करवा और चाहे तू तेरा नाम करवा ले। आए माँ, घर में बड्डी सै तू, अर जीण लाग रही है। इबे हम म्हारा नाम करवांदे सुथरे लागेंगे के? इबे हमने यो खेत रहे, प्लाट रहे, उराले, ये नाम कोनी करवाए हैं, इन्हें में तो कोनी हिस्सा मांग्या है, बता। अरे भाई, खाई कमाई पड़ी सूं, अर सांस की दिक्कत रह सै, के बेरा कोड बर फूंक लिकड़ जाएगी, पाछे फेर वाई बात सै, न्यातवाड़े पड़ते हांडेंगे, दोनों के आधे आधे बटते। फिर के बात होगी माँ, भाई ये तो सै, अर ज्यादा तेरा नाम करवाऊं हूँ, हमने कोई दिक्कत कोनी। हाँ माँ, थारा बेटा कति सही कहण लाग रहा सै। न्यू कहा करें, जब चीज हो ना तो उसमें सीर होए जाया करे, ना हो तो कितना कर ले। ए बेटी, बहुत बढ़िया सोच सै। अर मैं तो न्यू कहूँ सूं, थारे न्यूए गण मिले रहवें। अर फिर एक बात और सै, देख भाई, तू सारा लगाण लाग रहा है उसका, अरे या तो थारी कमाई सै, उसमें किसे का नहीं हो रहा कोनी। ना माँ, उल्टी बात मत ना करे, कल तैयार हो लिए, जमीन नाम तेरे होएगी। किसी बात करण लाग रही है बेटी? या सही बात होण लाग रही है, बाकी सवाल जवाब नहीं करेगी माँ, जे हमने किमे मानती होगी तै। जब मैं कल मर जाऊंगी, दोनों भाइयों की वाही बात सै, फिर प्रदीप क्यों उल्टी सोचण लाग रही है? अमर तो कोई को नहीं हो गया इस धरती पे, मरणा तो सब नै सै एक दिन। अरे फिर हम भी चले जाएंगे एक दिन, या जमीन तो आड़े रह जाएगी। या जमीन मेरे बाबू का नाम पड़ी है, तड़कै नै मरणा तो मेरे बाबू नै भी है, वा भी तो उतरेगी, आधी आधी बंडेगी, तो आधा प्लाट वो बन जाएगा, के बात होगी? बाप की जमीन का तो दो बेटे हैं तो दोनों का अलग अलग होया करे। तो वो मेरा भाई सै। और छोटा सै इस तै। तो छोटा सै ना, तो न्यू कहा करे दान दियोड़ा वो आगे के बेरा कद देणा पड़ेगा। इब देख, गेल की करियोड़ा तो ही भोगण लाग रहा है वो, ना थारे की ढाल वो भी पढ़ लिख के ना किते लाग्या पांदा। मेरी बात सुन माँ, जीवां हां इतने तो मेरा भाई नै क्याहें का बेसर रहण कोनी देवां। बस मर गया तो वा बात अलग सै। अरे ठीक सै भाई, चाल पड़ूंगी जो घणा ही धक्का कर रहे हो तो। हाँ, चाल पड़िए, चाल भीतर, चाय बनाऊंगी थारे दोनों ताईं। हाँ, बना ले, बढ़िया सी बनाइए, पत्ती कम गेर के। ठीक है जी। भाई, तेरा आला काम तो ठीक जम गया उरै, छोड़िए ना, एक नंबर की फैक्ट्री सै, अर लोहे की लोह सै, के दूर जाणा पड़े तन्नै। फिर मैं तो तन्नै भी कहूँ था जद, तू भी चाल पड़ा ना, तो सही काम जद जर दोनों आगा। देख भाई, तन्नै तो दो अक्षर थोड़े ठीक सीख रखे थे, तन्नै तो ओड़ै का काम आएगा बैठेगा, मेरे ती तो अगला न्यू ल्याड़े तन्नै 24 घंटे खड़्या रहणा पड़ेगा। बता, खड़े की नौकरी कोनी बणै भाई। अरे मैं आपे करवा दूँ सेटलमेंट। क्या खातर मेरे यार, अपन गुलामी करनी है कोनी, अपणा अपणा मन हो आदमी का। गुलामी। इसनै कितना ही समझा ले, यो कोनी मानै, इसकी तो नीयत कोनी। क्यां की नीयत कोनी? बाहर काम करण की। क्यां तै? खेतां में खूड पाड़ने हैं तन्नै तो। तो फिर अरे एक बात बता दे, सारे गांव नै छोड़ के लिकड़ जांगे, तो या जमीन किसका सहारा रहोगी? जमीन बोणी है भतेरे, आधा नै दे दे, ठेका दे दे, यो भी खेती करे नहीं करदा, के बचे करदा, इब इसा कंपनी में जाण लाग गया, 10,000 रुपये ब्याज नै देण लाग गया। भाभी, 10,000 रुपये ब्याज नै कोनी देंदा, तो ताम ना मेरे पै 2 लाख रुपये ले लो। अच्छा देवर, इतने रुपये हो गए तेरे धोरै? भाभी, नौकरी लाग्या ना, तो 10,000 रुपये तनख्वाह थी, अरे 55,000 रुपये तनख्वाह हो रही है मेरी। देख ले, देख ले, इसनै भी, तेरे, मेरे तो करम फोड़ दिए तन्नै। के करम फूट रहे सैं? रोण लाग री रांड माथा हाथ मार के नै। तो ठीक कहण लाग रही हूँ, मैं इतनी पढ़ रही हूँ, इतनी बार कहूँ, मन्नै नौकरी लगा दे। शुरू में तो इतनी ही देवेगी 10,000 रुपये, बाद में बढ़ती बढ़ती इतनी ही हो जाएगी मेरी भी। हाँ, तो हमनै कोनी बढ़वाणी है। अच्छा, लोगां का आगे नहीं हाथ मांडिए, मंगता बन जा, नहीं झोली मांड ले। मैं किमे करके ल्याऊं, चाहे इतना तो रुपये दूंगा ना। बकवास नहीं, देख, तू ए समझा दे इसने, मेरी तो एक भी बात कोनी सुणदा यो। ओ भाई, देख, ओड़े ही भी जरूरत है कंप्यूटर पे, और हाँ। भाभी पढ़ भी रही है, कंप्यूटर का कोर्स भी कर रही है, और भाई, नौकरी लग जाएगी। तो इसी बिजनेसमैन बनाओगा ये रांड ने, या उरे तै तो जाएगी नौकरी का नाम लेकर, उड़े तै लिकड़ जाएगी, आड़े हमें रोवांगे अपने कर्मां ने, क्यों म्हारा नाश करा भाई, लुगाई पे नौकरी नहीं करवानी चाहिए। इसका मतलब ओए कर्मां ने कोनी रोंदा, अपने गांव में बस आवे है और बस छोड़ के जावे है। देवर, इसका मतलब तो यो ही होया, तेरी भाभी न्यू ए गू खांदी हांडै है, जदे तू कहवै या बात। तेरा मारूंगा मुंह पे मैं। के बात है? तो उनका तो इतना तू सांपरूस बना है, मेरी बात में तू ये बात कहवै है। तो औरां ना मैं क्यों कह नहीं सकता, अगला फैसला है। अगला फैसला है। अगली सोच अलग है, वो खुद नौकरी करे, वो 340 की और नौकरी हो जाएगी। फिर तू सोच सुधार ले, जरूरी थोड़ी अड़े धक्के खाण जावे। हाँ, तो मेरी सोच तो या है कि मेरे गेल खेत में चल्या कर, उड़े बाड़ी संभाल, गेहूं ने संभाल, पानी लगवा। मैं तो कोनी जाऊं, मेरे हड्ड काले कोनी करूं। भाई, तू तो मर जाएगा उड़े। या सोच है ना, बदलनी पड़ेगी। आगे ऐसा टाइम आओगा, बालक नहीं पलेंगे खेती के भरोसे। देवर, इसने के बेरा इन बातां का, भतेरी समझाऊं, फिर इसका नहीं दिमाग में कदे भी कोनी बड़े मेरी बात। तो भीतर मर ले। बस, ये सब सीखे तू, रोटी ल्या देगा अलगे, खेत में जाऊं दूध ल्या देगा अलगे, भीतर मर ले, और आवे इससे आगे फालतू। और भाई, भौंकण दे रांड ने तो। के बात है, कुत्ती हूँ मैं? घणी टै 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 तो करै ना, लिकड़ जा उरे तै। ओ भाई, रहने दे, क्यों लड़न लग गए? मैं भी जाऊंगा उरे तै। ना देवर, बैठा रे, इसकी तो आदत खराब हो रही है, ना कदे सुधरे। तू बैठण तो कोनी देंदी, गेल पड़ रही जिद की। किमे कोनी, खेती खाती में मैं भी कहूँ तने, चल तू लाग जे नौकरी। अच्छा, भाभी ने लगा दे। हाथ जोड़ूं के? हैं? हैं मेरे यार, तो जमा गेल पड़ लिया। गेल के पड़ लिया, सही कहूँ, पाछा पछताओगा। मेरे बोली बूझ है, इब लो कबूतरां का डले मारदा हंड्या करदा। रुपये कमाण लग गया भाई, कोई बात कोनी है। लाइट आ रही है, दो दिन में। बाद में जांदी रहोगी। कड़े अड़गी। चंपा, मेरे ते तो जीजी हाथ तो धो दिए। के बात है? तेरा बाप की नौकर सूं मैं? आई, नौकर की कौन सी बात होगी, थोड़े महंगे हैं। फिर महंगे तो धो ले, भगवान ने तेरे हाथ दे रखे, इतना काम करूँ थोड़ा है। सारी हाण शर्म क्यां ती आई रहा करे बेबे। एक दिन तू काम करके देख ले, तू जमा भड़के बड्डा की मारे। इब तो मैं गेले लाग के करवाण लाग रही हूँ काम ने, फिर भी तू कांच के ताण हो रही। कितना करवा दिया तने? के के करया तने सवेरे का? देख लिया माँ, किसी बात कहण लाग रही है। के बिजली पड़ गई तो गेर के सर्फ में हाथ रगड़ दे। अच्छा, जमाई मुश्किल काम कोनी लागदा, कहण तो इस तरह लाग रही जणू चुटकारी तै काम बनदा हो। माँ, मन्ने तो थोड़ा ऑफिस का काम करना है, ज्यां ती कहूँ हूँ। तेरा ऑफिस का हो, ची घर का हो, ची बाहर का हो, कर लिया कर। मेरे पे ऑर्डर ना चलाया कर, 10,000 में मन्ने मोल लेवेगी तू जमा। आए, इसमें मोल लेण की कौन सी बात होगी? काम तो करना ही पड़ेगा जीजी। इब घरां तो तू रहवे, इब वे धोले सूट सै, उनमें रंग चढ़ जाएगा तो दिक्कत नहीं आ जाएगी? तेरी दिक्कत मेरे तै कोनी मिटे, मेट ले खुद। बहुत घणी जबान लागी तेरा तो, एक गाड़ी जबान होगी दिखे। क्यां खातर? मेरे अक्सर बोलूं ना। के अक्सर है बेबे यो? जब न्यारी गेर भी दी ना, तो चार दिन में तेरा डीड आ जाएंगी। क्यां खातर डीड आ जाएगी? इनके भरोसे गाड़ी चल रही है हमारी। क्यों? तो के काम की धमकी दिखाया करे? अपन नौकरी तन देण लग रहे ना महीने के 10,000, और वो खर्चा देण लग रहे वो न्यारा। अच्छा, तो सारा इलम मेरे पर लगा दे, सारा धंधा फूकू, अब मेरा आदमी साबा दिन खेत कमावे, जद यो घर चल रहे। तो काम में करके या ल्यावे सै, या कुर्सी पे बैठ के ना ल्यांदी। तो यो डठोरा मेरे ती ना दिखाओ, ठीक सै? क्यां ती है तू माता भी उल्टी सीधी बोले? क्यों बोल ना सकदी? ये ताम कुकर बोल जो चपड़ चपड़ मेरा आगे। मैं के चपड़ चपड़ बोल रही हूँ? मन्ने तो कति आराम तै आके कही थी तेरे ती। तू बस बतेरी होली, मन्ने कोनी रहना थारे गेले। मैं तो अपने घर ने जाऊंगी, खुद की नौकरी करूंगी, किसे का नहीं आगा हाथ कोनी फैलाऊं। इसी इसी बैगे ठाया करें, घर ना बसाया करें सै। तो ताम बसा लियो, एक आ री थारा बसाण वाली, मैं तो उजाड़ दूंगी। देखी नहीं इसी, ले। आए माँ, खामखा तन्ने तो चंगरा दिया। बाबू आओगा तो के कहोगा, अक थामने पाछे तो घर तै काढ दीवा, अच्छा ना करया। आप आ जाएगी चार दिन में, कित्ते जगह नहीं सै इसने, यो घरे ओटेगा। टेम बताओगा माँ, कौन आओगा, कौन जाओगा। ए, कित्ते जाण की जरूरत कोनी, मैं धो ल्यूंगी। धो लिए, इब धोण पे है और काम करण पे है, करो थारा। जा, जा। आए माँ, तेरा जी भर जा ने, जिद आ जियो घर उरे पावेगा। रोक ले माँ उसने। क्यां खातर रोक ले? माँ, इब कौन न्यू समस्या हो जाया करे। किमे समस्या ना होवे, काम पहली भी करया करदे, न्यू कहा करे, आई बहू आया काम और गई बहू तो गया काम, बात खत्म।